रामचंद्र ऋषि श्री वडमानल हनुमान देवता मम समस्त रोग प्रशमनार्थ आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धार्थ समस्त पाप क्षयार्थ सीताराम चंद्र तृतीयर्थ हनुमान वडमानल स्तुति भगवति श्रीमहाहनिमते प्रकटपराक्रम सकलदिगमण्डल यशोवितान् धवलिकृत जगत्रीतय वज्रदेह रुद्रावतार लङ्कापुरीदहन माअर्गलमन्त्रिबन्धन दशशिराः कृतान्तक सीताश्वसन वायुपुत्र अञ्जनीगर्भसम्भूत श्रीरामलक्ष्मणानन्दकर कपिसैन्यप्राकार सुग्रीवसायक करणपर्वतोत्पाटन कुमारब्रह्मचारिन् गम्भीरनाथ सर्वपापग्रहवारण सर्वचरोच्चाटन् डाकिनीविद्वंसनः ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते महावीरवीराय सर्वदुःखनिवारणाय ग्रहमण्डल सर्वभूतमण्डल सर्वपिशाचमण्डलोच्चाटन भूतज्वर एकाहिकज्वर त्रैयाहिकज्वर त्रैहिकज्वर चातुर्थिकज्वर सन्तापज्वर विषमज्वर तापज्वर माहेश्वर वैष्णवज्वरान् झिन्दि झिन्दि यक्ष ब्रह्मराक्षसभूतप्रेतपिशाचान उच्चाटय उच्चाटय ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रूं ह्रां हां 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 महां ॐ सौं गेहि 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 ॐ हं हों हं ॐ ह्रां ह्रीं हौं नमो भगवते श्रीमहाहनुमते श्रवणचक्षुर्भूतानां शाकिनीडाकिनीनां विषमदुष्टानां सर्वविषं हर हर आकाशभुवनछेदय छेदय भेदय भेदय मारय मारय शोषय शोषय मोहय मोहय ज्वालय ज्वालय प्रहारय प्रहारय सकलमायां वेदय भेदय ॐ राम ह्रीं ॐ नमो भगवते महाहनुमते सर्वगृहोच्चाटनपरबलं शोभय क्षोभै सकलबन्धमोक्षन् गुरु गुरु शिरः शूलगुल्मशूल सर्वशूल निर्मूलय निर्मूलय नागपाश अनन्त वासुकीतक्षक कर्कोटककालियान यक्षकुल चलगत विलगत रात्रिञ्चर दिवाचर सर्वार्णिर्विषं गुरु गुरु स्वाहा राजभय चोरभय परमन्त्र परयन्त्र परतन्त्र परविद्याच्छेदय छेदय स्वमन्त्र स्वयन्त्र स्वतन्त्रस्व्याः प्रकटय प्रकटय सर्वारिष्टानाश नाशय सर्वशत्रुन्नाशय नाशे असाध्यं साधय साधये हुं हन् स्वाहा इति विभीषणकृतं हनुमानपडवानस्तोत्रं सम्पूर्णं श्रीस्वामी समर्थ